अस्सलामु अलैकुम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरत अल-मुजादला। क़द समिअल्लाहु क़ौलल्लती तुजादिलुका फ़ी ज़ौजिहा व तश्तकी इलल्लाह वल्लाहु यस्मउ तहव्वुरकुमा इन्नल्लाहा समीउम बसीर। अल्लज़ीना युज़ाहिरूना मिनकुम मिन निसाइहिम मा हुन्ना उम्महातिहिम इन उम्महातुहुम इल्लल्लाहि वलदनाहुम व इन्नहुम लयक़ूलूना मुनकरम मिनल क़ौलि व ज़ुरा व इन्नल्लाहा लअफ़ुव्वुन गफ़ूर। वल्लज़ीना युज़ाहिरूना मिन निसाइहिम सुम्मा यऊदूना लिमा क़ालू फ़तहरीरु रक़बतिन मिन क़ब्लि अन यतमास्सा ज़ालिकुम तुअज़ूना बिही वल्लाहु बिमा तअमलूना ख़बीर। फ़मन लम यजिद फ़सियामु शहरैनि मुतताबिअैनि मिन क़ब्लि अन यतमास्सा फ़मन लम यस्तति फ़इत्आमु सित्तीना मिस्कीना ज़ालिका लितुमिनू बिल्लाहि व रसूलिहि व तिल्का हुदूदुल्लाह वलिलकाफ़िरीना अज़ाबुन अलीम। इन्नल्लज़ीना युहादूनल्लाहा व रसूलहु कुबितू कमा कुबितल्लज़ीना मिन क़ब्लिहिम व क़द अंज़लना आयतिन बय्यिनतिन वलिलकाफ़िरीना अज़ाबुन मुहीन। यौम यबअसुहुमुल्लाहु जमीअन फ़युनब्बिउहुम बिमा आमिलू अहसाहुल्लाहु व नसूह वल्लाहु अला कुल्लि शैइन शहीद। अलम तरा अन्नल्लाहा यअलमु मा फ़िस्समावाति व मा फ़िल अर्ज़ मा यकूनु मिन नजवा सलासतिन इल्ला हुवा राबिउहुम वला खमसतिन इल्ला हुवा सादिसुहुम वला अदना मिन ज़ालिका वला अक्सरा इल्ला हुवा माअहुम ऐनमा कानू सुम्मा युनब्बिउहुम बिमा आमिलू यौमल क़ियामह इन्नल्लाहा बिकुल्लि शैइन अलीम। अलम तरा इल्लल्लज़ीना नुहू अनिन नजवा सुम्मा यऊदूना लिमा नुहू अन्हु व यतनाजौना बिल इस्मि वल उद्वानि व मासियतिर रसूलि व इज़ा जाऊका खय्यऊका बिमा लम युखय्यिका बिहिल्लाह व यक़ूलूना फ़ी अनफ़ुसिहिम लौला युअज़्ज़िबुनल्लाहु बिमा नक़ूलु हस्बुहुम जहन्नम यस्लौनहा फ़बिअसल मसीर। या अय्युहल्लज़ीना आमनु इज़ा तनाजयतुम फ़ला ततनाजौ बिल इस्मि वल उद्वानि व मासियतिर रसूलि व तनाजौ बिल बिर्रि वत्तक़वा वत्तक़ुल्लाहल्लज़ी इलैहि तुहशरून। इन्नमन नजवा मिनश्शैतानि लियहज़ुनल्लज़ीना आमनु व लैसा बिज़ारिहिम शैअन इल्ला बिइज़्निल्लाह व अलल्लाहि फ़ल्यतवक्कलिल मोमिनून। या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा क़ील लकुम तफ़स्सहू फ़िल मजालिसि फ़फ़सहू यफ़्सहिल्लाहु लकुम व इज़ा क़ील अंशुज़ू फ़ंशुज़ू यरफ़इल्लाहुल्लज़ीना आमनु मिनकुम वल्लज़ीना ऊतुल इल्म दरजातिन वल्लाहु बिमा तअमलूना ख़बीर।
يا أيها الذين آمنوا إذا نجيتم الرسول فقدموا بين يدي نجواكم صدقة ذلك خير لكم وأطهر فإن لم تجدوا فإن الله غفور رحيم أشفقتم أن تقدموا بين يدي نجواكم صدقة فإذ لم تفعلوا وتاب الله عليكم فأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأطيعوا الله ورسوله والله خبير بما تعملون ألم ترى إلا الذين تولوا قوما حسب الله عليهم ما هم منكم ولا منهم ويحلفون على الكذب وهم يعلمون أعد الله لهم عذابا شديدا إنهم ساء ما كانوا يعملون اتخذوا أيمانهم جنة فصدوا عن سبيل الله فلهم عذاب مهين لن تغني عنهم أموالهم ولا أولادهم من الله شيئا أولئك أصحاب النار هم فيها خالدون يوم يبعثهم الله جميعا فيحلفون له كما يحلفون لكم ويحسبون أنهم على شيء ألا إنهم هم الكاذبون استحوذ عليهم الشيطان فانساهم ذكر الله أولئك حزب الشيطان ألا إن حزب الشيطان هم الخاسرون إن الذين يحادون الله ورسوله أولئك في الأذلين كتب الله لأغلبن أنا ورسولي إن الله قوي عزيز لا تجد قوما يؤمنون بالله واليوم الآخر يوادون من حاد الله ورسوله ولو كانوا آباءهم أو أبناءهم أو إخوانهم أو عشيرتهم أولئك كتب في قلوبهم الإيمان وأيدهم بروح منه ويدخلهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها رضي الله عنهم ورضوا عنه أولئك حزب الله ألا إن حزب الله هم المفلحون صدق الله العظيم.